मस्जिदो अलाह जुड़ियो साहब अवांजे ॻोठ जी ॼातल सुञातल मौज़ शख़्सियत हमेशह माण्हू ईंदो आहे कंहिंजे इख़लाक़ जे करे कंहिंजे किरदार जे करे जमा थींदो आहे। अली असगर को सॼे महीने जे लंगर खाराइण जो ज़िम्मो तव्हांजो कोन खयो आहे, रुॻो हिकिड़े दफ़े जी मानी जो एहतमाम कयो आहे। तव्हां ओरे परे खां जेके आया आहियो उहे मोहतरम अलाह जुड़ीअ जे उन सुठे इख़लाक़ जे करे हिते गॾु थिया आहियो। सो मौलवी साहब उन्हनि जे मस्जिद जो इमाम बि आहे। हिन इलाइक़े में काफ़ी मौलाना अब्दुल हलीम साहब जूं ख़िदमतूं आहिनि, सिर्फ़ु ॻोठ में न बल्कि पसगिरदाईअ में बि खोड़ सारियूं मस्जिदूं अहिड़ियूं जिते दीन जो कमु रुकियल हुयो। मौलवी साहब मस्जिदूं आबाद करायूं, क़ुरान करीम जी तालीम जो आगाज़ कयो ऐं ॻोठ पाड़े वारनि इलाइक़े वारनि बि मौलवी साहब सां ताउन कयो। अलाह से मौलवी साहब जूं ख़िदमतूं क़बूल फरमाए ऐं जिन दोस्तनि हीअ अॼु को इहतमाम कयो आहे या दीन जी ख़िदमत में कमर बस्ता आहिनि, अलाह उन ख़िदमत जो अजर अज़ीम अता फरमाए। हिन शहर में मौलवी साहब उन्हनि दोस्तनि मिटनि माइटनि जा नाला लगाया आहिनि। आए डिघो देर थी वेंदी त हाणे मौलवी साहब ज़िद्दी रो ॿीहर ख़ुदा करे रोड सां मूंखे लंघण बि ॾे। सो अच वञ थिए थी, रोड बंदि करे वेही रहंदो, बसि ॿ टे ॻाल्हियूं ऐं ॿ टे अशार। हिन मौलवी साहब जे ठाहियल शेर जी जेका तिर्ज़ आहे उहा आहे हज़रत गौस आज़म जे 11 वारे शेर जी। वो शेर ही आ, ग़ालिब मां मुंहिंजो मुर्शिद तूं आ, दुनिया जा रहबर दम दस्तगीर, कसम खुदा जो क़यामत ताईं फैज़ पिया वठंदा पीर फ़कीर, तालिब मां मुंहिंजो मुर्शिद तूं आ। या कम नात खाननि जो मौलवी साहब आहियां मूंखे चए थो त मरहूम अल्लाह जुड़ियल प्यारा, रब जा हूंदई शलवसकार, जन्नत में रब जायूं ॾींदई, रोशन हूंदई शाल मज़ार, मरहूम अल्लाह जुड़ियल प्यारा, ओचितो कई तो अलविदाई, पंहिंजे बचन खां करे जुदाई, वेड़ो वीरान करे वे तन जो, थी वे तूं सभिनि खां धार, मरहूम अल्लाह जुड़ियल प्यारा, पंहिंजे पुटनि जो प्यार हो तो सां, असगर अलीअ जो प्यार हो तो सां, रोई पवे थो सुॾका भरे थो, चवे थो बाबो थी वियो धार, मरहूम अल्लाह जुड़ियल प्यारा। मौलवी साहब जिन जी अलावा मोहम्मद साजिद साहब जिन बयान फरमायो, अदा अबो अहिड़ी अज़ीम हस्ती आहे जो भले उनखे साल गुज़री वञनि न पर उन अबे जूं शफ़क़तूं ऐं महिरबानियूं हमेशह औलाद ऐं बचनि खे यादि रहंदियूं आहिनि। अॼु साल थी वियो आहे पर उहो उन खां पुछो जंहिंखे पंहिंजे वालिदैन जा मथे ते घुमायल हथ यादि हूंदा, उन खां उहा पल पल घड़ी कान विसरंदी। इन जे लाइ मौलवी साहब अॻिते चयो, फरमाए थो निसार अलीअ खां कोन विसरंदे, पल पल उनखे यादि पियो ईंदे, दुख थियो ॾाढो तुंहिंजे वञण जो, रहबो रज़ा ते आख़िरकार, मरहूम अल्लाह जुड़ियल प्यारा, फ़कीर मोहम्मद जे अखियुनि में पाणी, चवे थो बाबो करे वियो मोकिलाणी, ख़ुशि इख़लाक़ हो अबो असांजो, कंदो असां सां हो ॾाढो प्यार, मरहूम अल्लाह जुड़ियल प्यारा, नादिर ऐं न्याणियूं यादि पयूं कनि, दुआ में तोखे यादि पयूं कनि, लाल मोहम्मद रहमतुल्लाह ऐं अता उला जा भाउ दिलदार, अता उला जा भाउ दिलदार, मरहूम अल्लाह जुड़ियल प्यारा, इल्ताफ़ हुसैन ऐं अली नवाज़, मोहम्मद सिद्दीक़ जो तूं है हमराज़, इल्ताफ़ हुसैन ऐं अली नवाज़, मोहम्मद सिद्दीक़ जो तूं है हमराज़, यार मोहम्मद पियो थो सारे, विछड़ी वे जिन खां तूं यार,
मरहुम अल्लाह जुड़ियल प्यारा।